कौट खाइबू कहीं तुम घर खाऊन आउ ये खाइबू कौन हो आमर अबड़ा हो इस इस मिठा डाली खाइबू इसी इसी घर गले मजा आसोनी ए है बढ़िया खाइबू ना हाँ किए खाइब किए खाइब किए खाइब तो ना कौन तो ना कौन अनु हेलो फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ मु सुजीत आपको स्वागत करुच्ची आम हांडी चलर गोटे नुआ वीडियो को जदि आप मो चैनल को सब्सक्राइब करना तेज शीघ्र जाए सब्सक्राइब करनी पाखे बेल आइकन को दबाई दिंतु आडियोटी को संपूर्ण देखूँ आदि वीडियो भल लगे ताले लाइक करेंगे आउ कमेंट रे देवे केमती लगे वीडियोटी तेरे आज हूँ श्रावण मासर प्रथम सोमवार तेणु आज पूरा प्योर भेज उपर अबड़ा स्टाइल भातटे हम डालीटे हम बेसरटे भी हम आउ शागटे भी हम तेणु आज मुझे मो किचेन सेटअप आम बालकोनी रेडी करछि देखो मो बालकोनी व्यू तेरे चलो स्टार्ट करिया वीडियो आज मुझे आपको रेसिपी देखी आमर पूरी अबड़े तैयारी होता मिठा डाली आउ बेसर चलतु देखा मिठा डाली तैयारी करने मुझे फास्ट 2 कप हरड़ डाली नहीं धोईक फास्ट ताकू बॉयल करने गैस रखीदे तब डाली मुझे इंग्रेडिएंट्स नहीं जीरा अदा छेचा एठारे गुड़ कारण एठारे पूरी मंदिर आमर मैक्सिमम चीनी यूज हुए ना गुड़ यूज हुए तापर पतंजलि काओ घी देसी घी आउ हिंग देखो डाली आमर एठारे फुटी आसला तापर आम एथिरे ऐड करिवा हल्दी गुंड स्वाद अनुसार लुण तापर अदा छेचा आ तेजपत्र आउ हिंग आ मिठा पाई एथिरे हम गुड़ ऐड करिवा मुझे आमर हांडी गुड़ कला गुड़ नहीं एठारे मैं बेसर परिवार कखारू माटिआलू सारू झुड़ंग पोटल आदि परिवा नहीं जनी आठारे बड़ी नहीं तापर गजा बुट नहीं तापर मैं बेसर एठारे जीरा आउ सोरिष नहीं आम बड़ीटी को गुआ घी भाजी दबा तापर आम आम बेसर टी प्रस्तुत करवा देखु सोरिष जीरा को बाटी रखी तापर आम ए गैस हांडी बसैबा
ସେଥିରେ ଆମେ ଦେଖନ୍ତୁ 4 ଚାମଚ ଗୁଆ ଘିଅ ପକାଇବା। ଘିଅଟି ଗରମ ହୋଇଗଲା ପରେ ଆମେ 2ଟି ତେଜପତ୍ର ପକାଇଛେ। ତାପରେ ଆମେ ଯେଉଁ ବେସରଟିକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥିଲେ ତାରେ କିଛି ହଳଦୀ ମିଶାଇ ତାକୁ ପାଣି ଗୋଳେଇକି ଆମେ ଘିଅରେ ଛାଡ଼ିଦେବା। ତାରେ କିଛି ପାଣି ଆଡ଼୍ କରିବା। ଯେତେବେଳେ ଆମ ପାଣିଟି ଆସିବ ଆମେ ସେଥିରେ ସବୁତକ ପରିବା ଆଡ଼୍ କରିଦେବା। ଆମେ ସବୁତକ ପରିବାକୁ ଏଥିରେ ପକାଇଦେବା। ତାପରେ ଏଥିରେ ଆମର ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ଆଡ଼୍ କରିବା। ପରିବାଟି ଆମର 50% ସିଝି ଆସିଲା ପରେ ଆମେ ସେଥିରେ ଭାଜିକି ରଖିଥିବା ବଢ଼ି ଆଡ଼୍ କରିବା। ଆଉ ତାପରେ କୋରା ନଡ଼ିଆ ଆଡ଼୍ କରିବା। ଆଉ ଏଥିରେ କିଛି ଗୁଡ଼ ପକାଇବା। ଏହା ଭିତରେ ଆମର ଡାଲି ଆଉ ବେସର ଦୁଇଟାଙ୍କ ସିଝିକି ରେଡ଼ି ହୋଇଯାଇଛି। ଏବେ ଆମେ ୟାକୁ ଛୁଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଆମର ନର୍ମାଲି ଆମର ଯେଉଁ ପୁରୀ ମନ୍ଦିରରେ ଅବଢ଼ା ତିଆରି ହୁଏ ସେଗୁଡ଼ାକୁ ଛୁଙ୍କ କରାଯାଏନି। ସେଥିରେ ଆମେ କିଛି କଞ୍ଚା ସୋରିଷ ଆଉ ଜିରାକୁ ଆଡ଼୍ କରି ପକାଇବା। ଆଉ ଆମେ କିଛି ଅଲଗା ଜାଗାରେ କିଛି ଘିଅକୁ ଗରମ କରି ତା ଦେହରେ ତଡ଼କା ଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଆମର ବହୁତ ଡାଲି ଆଉ ଏଥିରେ ବେସରରେ ତଡ଼କା ମାରିଲି ବୋଲି ଘିଅ ତଡ଼କା। ତେବେ ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯାଇଛି ମିଠା ଡାଲି ଆଉ ବେସର। ତାପରେ ଏପଟେ ମୋର ଶାଗଟା ବି ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲାଣି। ମୁଁ ଏଠାରେ ଶାଗ ମୋର ସିଝି ଆସିଲାଣି। ଆମେ ଏବେ ଶାଗରେ କିଛି କୋରା ନଡ଼ିଆ ଆଡ଼୍ କରିବା। ଆଉ ଶେଷକୁ ସେ ଭାଜି ରଖିଥିବା ବଢ଼ି ଆଡ଼୍ କରିଦେବା। ଏବେ ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲା ସବୁ ଆଇଟମ୍। କ'ଣ ଖାଉଛ ଅବଢ଼ା? ଆଚ୍ଛା ହଉ ଆଉ ଦିଅ ସୁନକୁ ଦିଅ। କି ପ୍ରକାର ପିଲା ଏଟା। ଦିଅ ଶାଗ ଟିକେ ଦିଅ। ଆଉ ଲେମ୍ବୁ ଲଙ୍କା ଲୁଣ ଟିକେ ଦିଅ। କ'ଣ ଆଜି ଭାତଟେ ହେବ, ଡାଲିଟେ ହେବ, ଆଉ ବେସର ମହୁର ଟିକେ ହେବ, ଶାଗ ଟିକେ ହେବ।